बरसात पानी के हो गे हे बिदाई, तिहार बार संग घर दुवारी जगमगाइस। घाम अउ आगी तापे के आगे हे बेरा, गरमा गरम चीला रोटी के रहिथे अगोरा। संगी, स्वागत हे अंजू दीदी कोति ले। संगी, आज हमन बेरा के बात म गोठ बात करबोन जड़काला अउ हमर खान पान। संगी, वइसे त जड़काला ला स्वस्थ के हिसाब ले बड़ सुघर कहे जाथे, फेर नान्हे लइका मन म सर्दी खांसी अउ सियान मन म दमा अउ हाथ गोड़ म पीरा घलोक बाढ़ जाथे। ए सब ले बचे खातिर आवव जानन कइसे रहे हमर खान पान जड़काला म। संगी, मौसम के हिसाब ले हमर खान पान म बदलाव रहिथे, वइसने जइसे प्रकृति म पेड़ पौधा मन म घलोक मौसम के हिसाब ले आने आने फल अउ फूल आथे। अउ संगी, साग भाजी अउ फल फूल के ना अपन महत्तम होथे, जेहा मौसम में आथे। ओमा मौसम के हिसाब ले हमर शरीर ला पोषक तत्व दे के गुण रहिथे। वइसने जइसे गर्मी के बेरा म पानी ले भरपूर तरबूज, जेला कलिंदर घलोक कहिथे, खरबूजा, ककड़ी, खीरा, लौकी, गिलकी मिलथे, जे हर हमर शरीर म पानी के कमी ला पूरा करथे। वइसनेच जड़काला में कतको अकन भाजी, लाल भाजी, चौलाई भाजी, बथुआ, पालक, सरसों, कुसुम, चना, तिवरा अउ गोंदली भाजी घलोक। अतका भाजी मन म ना पोषक तत्व भर भर के रहिथे। एकरे संग गाजर, मुरई, चुकंदर, सिंघाड़ा अउ कांदा घलोक आथे। अउ ना फल म संतरा, मुसम्बी, ए मन अउ आंवला घलोक, ए मन विटामिन सी अउ लवण ले भरपूर रहिथे, अउ जेहर हमर शरीर के रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ाथे। अउ संगी, जड़काला म ना चारों कोती हमन का देखथन कि लइका मन म ला सर्दी खांसी के समस्या रहिथे, अउ नाक बोहात रहिथे, अउ खोर खोर खांसी घलोक आत रहिथे। ए सब ना वायरस के संक्रमण होथे, अउ ए संक्रमण ना जड़काला में बाढ़े के खतरा बाढ़ जाथे। त अपन खान पान म ध्यान रखहू। कइसे? अउ आप मन ना ये देखे होहू ना, ध्यान दे होहू कि का के जड़काला म घेरी बेरी भूख लागथे। काबर बताऊं? काबर के जड़काला म हमर शरीर के मेटाबॉलिज्म माने खाना पचाए के क्षमता बाढ़ जाथे। त आप मन कुछु खाथव अउ जल्दी ले पच जाथे अउ थोरकुन बेरा म फेर भूख लागे ला धर लेथे। अउ संगी, जड़काला म का होथे, अपन ला गरम रखे सेती हमर शरीर अपन मेटाबॉलिज्म, जेला चय अपचय घलोक कहिथे, बढ़ा डालथे, काबर के हमर शरीर ला गरम रखे के प्रबंध ला करथे। कतेक सुघर होथे ना प्रकृति के क्रियाकलाप। अउ हमर संगवारी मन भूख लागिस त चिप्स, पिज्जा, चाउमीन माने जंक फूड ला खाए ला धर लेथे। इहीच बेरा त हो जाथे मुश्किल। कइसे? ओला तो बताहूं, फेर जानव आप मन पहिली ताजा ताजा संतुलित भोजन करो, माने अइसन भोजन जेमा कार्बोहाइड्रेट, जेहा रोटी, चाउर, मक्का अउ बाजरा म मिलथे, प्रोटीन, दाल, दूध, अंडा, पनीर अउ मांस मच्छी म मिलथे, वइसने घी, मक्खन, तेल म वसा अउ साग भाजी अउ फल म विटामिन अउ खनिज लवण मिलथे। त संगवारी, अइसे हमन ला ना कार्बोहाइड्रेट, प्रोटीन, वसा अउ विटामिन लवण युक्त भोजन करे ले हमर शरीर म रोग प्रतिरोधक क्षमता बाढ़ जाथे अउ शरीर म चुस्ती फुर्ती रहिथे। अउ एखर संग ना हमर दिमाग तेज होही। फेर खान पान के संगे संग ना खेल कूद, योगा अउ व्यायाम करे ले जाड़ा दूर होही। अउ नहीं त जाड़ा लगे ले का होथे, खाए अउ सुते म बड़ मजा आथे अउ इहीच बनथे बीमारी के गढ़, मोटापा अउ रोग प्रतिरोधक क्षमता के कमी, जे हर कतको बीमारी ला नेवता देथे। त संगी, ए सब ले बचहू। सुग्घर घर के तात तात बने खाना खावव, सुग्घर हरियर साग भाजी के संग फल अउ गरमा गरम दूध म ना हल्दी अउ अदरक ले चुरो लवव अउ एला पिए ले शरीर म गर्मी आथे। त स्वस्थ रहो, बने खेलव कूदव अउ पढ़व लिखव अउ एकरे संग आवव सुनन एक ठिन बाल गीत। अउ गीत हे लइका मन जब पढ़ही, जेला गावत हवे मोहन लाल चतुर्वेदी अउ संगवारी मन। डोकरी दाई तहूँ आवत, आज निचट अड़ही। संगी, अतेक सुग्घर गीत के बाद अब बेरा होगे कहानी सुने के। तो आज हमन सुनबोन कहानी मन म विश्वास, जेला सुनावत हावे कृष्ण कुमार साहू। सुनइया सब्बो लइका मन ल जय जोहार। आवव, एक ठन सुग्घर कहानी सुनन। मोला पूरा विश्वास हावे, तुमन ल ये कहानी म अब्बड़ मजा आही। एक ठन जंगल किनारे गांव रहिस। गांव ले जंगल नहाके के बाद एक ठन पहाड़ी पड़य। ओमा सुंदर मंदिर बने रहिस हे। गांव के सब्बो आदमी मंदिर दर्शन करे के बाद अपन रोज के काम ल शुरू करंय। एकर बर ओमन रोज बिहन्ने 4 बजे अंधियार म उठ के जंगल के सकरा रास्ता म चल के पहाड़ी ऊपर के मंदिर दर्शन करे बर जावंय। ओही गांव म एक झन 15 साल के सूरज नाम के लइका रहिस, जेह रोज सोचय, महूं ह मंदिर दर्शन करे जातेंव, लेकिन अपन आलसी अउ बिहन्ना के सुग्घर नींद के कारण ओह बिहन्ना नी उठे सके अउ अपन नी उठे के कई प्रकार के बहाना सोचत रहे, जइसे कि आज मैं थक गे रहें, आज मैं रतिहा अब्बड़ देर म सुते रहें, या आज रात म मोर नींद नी पड़िस। अइसने किसिम-किसिम के बहाना बना के ओह अपन काम ल सही ठहरावय। अउ अइसने ओह रोज सोचय कि आज नी जा सकें तब का होइस, काल मैं जरूर जाहूं। लेकिन संगी मन, काल कभू नी आवय। अउ ओ लइका हर सोचते रहि जाय, मंदिर दर्शन करे बर नी जा पाय। ओकर अइसना आदत ले घर वाला मन के संगे संग गांव वाला मन, अइसने करत करत ओ काम हर टरत जाथे अउ काल कभू नी आवे संगी। एकरे कारण हमन आगू घलव नी बढ़ सकन। एकरे ले कबीरदास जी बहुत सुंदर कहे हवें, "काल करे सो आज करे, आज करे सो अब, पल में परलय होत है, बहुरी करेगा कब।" त हमू मन ल आगू बढ़ना हावे, त जौन भी काम हावे, ओला ओतके समय करे के आदत हमन ल डालना चाहिए। अच्छा, एकरे संगे संग एक ठा अउ बात हमन करथन, कोनो भी काम ल शुरू करथन, त ओला आधा अधूरा करत रथन। मन म शंका बने रथे कि कोन जानी ये काम ह होही कि नहीं होही, कोन जानी मैं जोन काम करत हूं, ते सही ए धन गलत ए। हमन म अपन ऊपर विश्वास म बहुत कमी रथे, अउ एकरे कारण आने मनखे मन के तुलना म हमन पिछड़ जाथन। एक बार हमू मन सूरज सही ठान लेबो, त कोनो काम हर हमर बर असंभव नी होवय। हमर मंजिल हमन ल तभे मिलही, जब हमन एक-एक कदम ल मजबूती से बढ़ाबो अउ सब्बो झन संगे संग मिल के काम करबो। हमन सब्बो झन म अइसे-अइसे क्षमता भरे हावे कि हम कोई भी काम ल कर सकत हन। अउ अइसना बढ़िया काम करके हमन अपन गांव, अपन जिला, प्रदेश अउ देश म हमर अपन नाम ल रोशन कर सकत हन। हमन ल अपन आप म गर्व हो सकत हे अउ हमन हर समय खुशी-खुशी जी सकत हन। यही तो हमर जिए के मतलब घलाव हे न। आवव, हमन सब्बो झन मिलके जउन चारों तरफ अंधियार छाए हे अउ जउन ये आलस हे, तेला खतम करके सब्बो ती उजियारा फैलाएन। संगी, कत्तेक सुग्घर कहानी, मन मा विश्वास। अउ ए कहानी के संग आवव सुनन एक ठिन बाल गीत। गीत हे घानी मुनी घोर दे, अउ जेला गावत हावे माया खापर्डे, हिमानी ठाकुर अउ संगवारी मन। घानी मुनी घोर दे, पानी दा मोर दे, नांगर बइला जोर दे। घानी मुनी घोर दे, पानी दा मोर दे, नांगर बइला जोर दे। हमर भारत देश का भैया दही दूध मा बोर दे। घानी मुनी घोर दे, पानी दा मोर दे, नांगर बइला जोर दे। हमर भारत देश का भैया दही दूध मा बोर दे। संगी, अतेक सुग्घर गीत के बाद अब बेरा हो गे हे खेल खिलाड़ी के। त आज हमन जानबोन शतरंज खेल ला, अउ खिलाड़ी हमर छत्तीसगढ़ के एकमात्र महिला फीडे मास्टर, जेहा देश विदेश म अपन खेल के डंका ला बजाइन अउ नवा नवा खिलाड़ी मन ला शतरंज के खेल घलो सिखावत हावे। तो ओहर हावे वुमेन फीडे मास्टर कुमारी किरण अग्रवाल। संगवारी, शतरंज के खेल है ना, बौद्धिक खेल हे अउ दू खिलाड़ी के बीच म खेले जाथे। शतरंज के खेल म एक चौकोर बोर्ड होथे, जेमा 64 खाना होथे, जेला वर्ग घलो कहिथे, अउ जेमा 32 करिया खाना अउ 32 सफेद खाना रहिथे। जे खिलाड़ी करिया गोटी ले खेलथे ना, अउ दू गोटी रहिथे, करिया गोटी अउ सफेद गोटी। करिया गोटी ले खेले खिलाड़ी ला करिया खिलाड़ी अउ सफेद गोटी ले खेले खिलाड़ी ला खेल के बखत म ना सफेद खिलाड़ी कहिथे। अउ एमा ना 16 ठिन सफेद गोटी अउ 16 ठिन करिया गोटी रहिथे। अउ एमा एक राजा, एक वजीर, दू ठन ऊंट, दू घोड़ा, दू हाथी अउ आठ ठन पैदल, जेला सैनिक गोटी घलो कहिथे, ओ ह रहिथे। अउ शतरंज के बोर्ड ला ना बिछाथे ना, तब ध्यान रखे बर पड़थे कि सफेद रंग के खाना खिलाड़ी मन के जेवनी हाथ कोती रहे। फेर करिया गोटी संग खेले खिलाड़ी के बीच के खाना म ना, करिया खाना म वजीर रहिथे अउ ओखर बाजू के सफेद खाना म राजा, अउ ओखर दूनों कोती ऊंट, फेर ओखर बगल म घोड़ा अउ फिर आखिरी खाना म हाथी ला रखथन। अइसने पहिली लाइन पूरा होथे अउ दूसर लाइन म आठ ठिन सैनिक मन ला, जेला पियादा घलो कहिथे, रखथन। अउ एखर संग जो सफेद गोटी के संग खेलत रहिथे ना खिलाड़ी, ओ हर खेल ला चालू करथे। अउ संगी, शतरंज के खेल में ना कोनो समय के बंधन नइ रहे। अउ जानत हव, शतरंज के शुरुआत हमर देश भारत म होइस हे। पहिली एखर नाव रहिस हे चतुरंग। फेर फ्रांस, सूडान अउ रूस, ए देश के एहर राष्ट्रीय खेल हावे। अउ भारत म चेस इंडिया फाउंडेशन देश म खेल के नियंत्रण अउ प्रतियोगिता ला कराथे। वइसने अंतर्राष्ट्रीय स्तर म इंटरनेशनल चेस फाउंडेशन, ICF, शतरंज के खेल ला कराथे। अउ का हे ना, हमर जो शतरंज के खिलाड़ी रहिथे ना, ओला ग्रैंड मास्टर कहिथे। अउ विश्वनाथन आनंद हमर भारत के ग्रैंड मास्टर हावे। अउ वइसने हमर प्रदेश के बेटी कुमारी किरण अग्रवाल दू घांव शतरंज ओलंपियाड म भारत के प्रतिनिधित्व करेव अउ आप मन ला वुमेन फीडे मास्टर के खिताब मिलिन। आप मन London, Dubai, Germany, Yugoslavia, Bangladesh, दोहा, कतर जइसे 15 ठिन देशन मन म अपन खेल के प्रतिनिधित्व करेव अउ जीतेव घलो। अउ 1986 म आप मन ला विक्रम अवार्ड के सम्मान ला मिलिस। हमर छत्तीसगढ़ म ना चेस इन स्कूल कार्यक्रम, जेखर आप मन मुखिया हवव, अउ संगवारी 2004 ले आप मन भारतीय शतरंज के कोच हवव। अउ जानत हो संगी, ए बछर ना 2022 म 13 नवंबर ले 23 नवंबर तक श्रीलंका म होए वाले चेस चैंपियनशिप बर आप मन कोच नियुक्त होए हो। आप मन के सफलता बर हमर नान्हे संगी अउ आकाशवाणी कोति ले अघू ले बधाई। अउ एखर संगे संग आवव हमन सुनन एक ठन गीत, गीत हे झूलना के झूल, जेला गावत हे रीना, सरिता, विदुला दास अउ संगवारी मन। झूलना के झूल भैया करम के फूल, झूलना के झूल भैया करम के फूल, झूलना झूलत नोनी हंसे खूल खूल, झूलना झूलत नोनी हंसे खूल खूल, हाँ, झूलना। संगी, कतेक सुघर गीत ना। एखर संग हो गे हे जाय के बेरा। फेर जाय के पहिली आप मन के विशेष दिन, जेला बाल दिवस घलोक कहिथे, ओखर बधाई। अउ जानत हो, बाल दिवस भारत के पहिली प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के जन्मदिन म मनाथन। नेहरू जी लइका मन ला बहुत प्यार करे। ओमन के पढ़ई लिखई, ओखर संगे संग खेल कूद अउ उच्च शिक्षा के संग अनुसंधान बर कतको अकन संस्थान के स्थापना करिन। नेहरू जी आधुनिक समाजवादी, वैज्ञानिक चेतना वाले नेता रिहिन। आप मन उद्योग, नियोजन, स्कूल, अस्पताल ला प्राथमिकता देवो अउ 1947 म भारतीय विज्ञान कांग्रेस के स्थापना करेव। वैज्ञानिक सोच ला विस्तार दे खातिर आप मन कतको किताब घलोक लिखेव। संगी, नेहरू जी के मानना रिहिस हे कि हमर देश के लइका मन हमर भविष्य हे। शिक्षित, नवा नवा खोज करइया बने अउ देश के संगे संग दुनिया म ज्ञान विज्ञान, उद्यम अउ शिक्षा के क्षेत्र म आगू आए। अउ बाल दिवस के बधाई के संग संग आप मन अपन अंदर छुपे प्रतिभा ला पहचानो, बने सुघर किताब पढ़ो अउ मानव जाति के इतिहास ला जानो। जइसे ना डिस्कवरी ऑफ इंडिया म पंडित जवाहरलाल नेहरू ह लिखे हे, नित नवा आविष्कार करो, खोज करो अउ जियादा ले जियादा प्रश्न पूछो। जइसे आप मन के दिमाग में कोनो प्रश्न आथे ना, तो ओखर उत्तर ला खोजे ला धरथो अउ इहिच पहिली सीढ़ी होथे वैज्ञानिक सोच अउ चिंतन के। त बाल दिवस में स्कूल में आने आने कार्यक्रम घलोक होही, तो आने आने प्रतियोगिता में भाग घलोक लेवो, बने खेलो कूदो, आगू बढ़ो। इही वादा संग देवो बिदा अपन दीदी।